भेजण, बेरा ना कौन भेज्या है। नू कही थी आड़े प्याऊ पै बैठी रहिए, इब मैं जाणदी ना पिछाणदी ना, बेरा ना कौन लेण आवैगा। माणस मर जा, अरे माँ बापों के बिना रे बंदे कैसे जीवन सर जा। वो तो मौसा नरसिंह है, ये तो पहला कति ठीक थे, या हालत किस तरह होगी इनकी? मौसा, के करण लाग रहे हो आप? ठीक तो हो? मौसा, मैं आपने बोलूं हूँ। मौसा, डरो, डरो मत। एक बार मेरी बात तो सुनो। मौसा, के हो गया इसा इनका, जो इतनी बुरी हालत होगी इनकी? अरे रुक्के दे दे, हार लिया मैं, रुक्के दे दे, हार लिया। तू कदे सुणाई करता ना, सेवा का तू ढोंग करे, कदे हुक्का पाणी भरता ना। और बता जीजा, ठीक है ना? हाँ, ठीक हूँ इब तो मैं। अच्छा, नू बताओ मन्ने, डॉक्टर ने के कही है? हाड्डी कद लग जुड़ जाएगी? कद तक खुद तै चालण लाग जाओगे? कही डॉक्टर ने, दो एक महीने में हड्डी जुड़ जाएगी, फिर आराम है। एक बात और बताओ मन्ने, इब जब मैं अड्डे पे बैठी थी ना, तो मन्ने मौसा नरसिंह देखे थे, उनकी हालत तो घणी खराब हो रही है, वे पागलां आली हरकत करण लाग रहे थे। के हो गया इसा उनके? नू तो सही मधु, तू आ गई, इब सारा काम हो जाएगा, बाहर भीतर का तू देख लिए। वो तो मैं देख लूंगी जीजा, पर आप मेरी बात का जवाब भी तो दो ना, के हो गया उनके? और दूध काढ़ना सीख लिया के तन्ने? जीजा, काम तो मन्ने सारे सीख लिए, पर थम मन्ने नू बताओ, नरसिंह मौसा के साथ के हो गया? तू जाके चाह पाणी पी ले, आराम कर ले, थक गई होगी इतना लंबा सफर तै आई। ठीक है जीजा, मेरी बात का तो जवाब देणा कोनी थमने। ले ताऊ। ताऊ, या खा ले। उरे धरी है, ले लियो। अरे, कोई ना, या खा लो। किमे भूख भाख लागे तो उरा आ जाया करो मेरे धोरे। और किमे दूं? या लोगे? देखो, या दूं? लो। आराम तै खा ले ताऊ, तेरी दुकान है। ताऊ, आराम तै रह्या करो थोड़ा। अरे किमे भूख भाख लागे तो उरा आके बैठ जाया करो, मैं दे दूंगा रोटी ल्याके, मैं भी तो थारा बेटा ही हूँ। और किमे चाहिए के खाण नै? रोटी ल्याऊं घर तै? बता दो, भूख लाग रही होगी। कोई ना, आराम तै खा ले ताऊ, किमे और चाहिए हो बता दिए। हो, हाँ। और मधु ठीक सै? कद आई? ठीक सूं मैं तो जीजा, कल ए आई थी। के बात मधु, तबीयत खराब हो रही है के? किमे माड़ी माड़ी बोले है। ना ना, तबीयत तो ठीक है जीजा, वो बस। अच्छा चल छोड़ ये बात, के सामान लेण आई थी? वो 2 किलो तो चीनी। चीनी और? आधा किलो पत्ती। और बता, फिर मैं इकट्ठा ही दे दूंगा सारा सामान। और जीजा। हाँ? तू सामान नै छोड़ नै, तू नू बता, मौसा नरसिंह नू क्यां तै रहण लाग रहा है? अच्छा, और किमे सामान चाहिए हो, वो भी बता दे। तन्ने ओएस पसंद है ना? ले तू ओएस तो ले जा घर नै, अर मैं तेरे चीनी चाय पत्ती है, उन्हें तो घर नै पहुंचा दूंगा। अर मन्ने और भी सामान तोलना है, ग्राहकां के फोन आण लाग रहे हैं, इतना टाइम कोनी जो तेरी बातां का जवाब दूं मैं। जीजा राम राम। मधु, राम राम, राम राम। के बात है, घणे दिनां में दिखी? हाँ जीजा, कर 2-3 दिन हो गए, मैं तो थमने ढूंढूं थी, इब मिले हो मन्ने तो जाके। तो मन्ने क्यों टोहण लाग रही थी? अर के बात सै, मन्ने बता। मन्ने एक आदमी के बारे में पूछणी थारे तै। मन्ने सब तै पूछ के देख ली, उसके बारे में कोई भी मेरे तै सच्चाई नहीं बता रहा। तो मैं बड़ी उम्मीद लेकर तेरे धोरै आई हूँ जीजा, कम तै कम तू तो सच्चाई बता दिए मन्ने। तो मन्ने बता खुल के, कौन है, किसकी पूछणा चाहवै है? मैं मौसा नरसिंह के बारे में पूछणा चाहूँ हूँ। जब मैं आई नी 2-3 दिन पहला, तो वे मन्ने अड्डे पे देखे और उनकी हालत इतनी खराब हो रही थी, जणू तो, मतलब, उनकी देख के मेरे तो न्यू हो गया, इस इंसान के साथ भी ऐसा किस तरह हो सके है? हे, एक बात और सुन, अगर तू उस आदमी की कहानी सुनना चाहो है ना, तो टाइम अर हिम्मत दोनों चीजां की जरूरत सै। जीजा। घणी दर्दनाक कहानी है उसकी तो। मेरे पास दोनों चीजें जीजा, टाइम भी है और हिम्मत भी है। बस तू मेरे तै सच्चाई बता, सच्चाई के है? सच्चाई, सच्चाई या है। आ जा अर सुन। अरे तू ही बाहर है जद का गयोड़ा। के बात, मैं कोनी आना था के? भाई, घणी वार नी करण लाग्या आजकल किमे। वार के हो थी माँ? घणी ठाडी पढ़ाई चाल रही है, दिखे। एक बात बता। पढ़ाई तो मैं करूँ हूँ, दिखे है वो। काम के, ठल्ली हांडण का काम थोड़ी है। इतनी भी पढ़ाई नहीं करया करे, घणा पढ़े तो दिमाग खराब हो जाया करे। किमे कोनी माँ, तू बैठ जा ना, मेरे तो बैठती कोनी, सारा दिन बाहर आके जा बेरन के, कदे उरे घेर में चल गई, कदे किते चली गई। भाई, कर लिया, इतने दिन कर लिया काम मन्ने। अच्छा। ठीक है, ये मेरे बस का नहीं रह रहा, मेरे हाड गोडे देण लागे जवाब। तो चल डॉक्टर के दिखा ल्याऊं। डॉक्टर तै ठीक ना हूँ भाई मैं। और के माँ, आंवला का मुरब्बा बनवा के ल्याऊं तेरे खातर? हम्बे, इब मन्ने चाहिए भाई घर में बहू जो काम धंधा संभाल ले और मैं आराम तै खाट पे बैठ के मौज तै हुक्म चलाऊं। और तेरे बाबू ने तेरे खातर छोरी देख दी। माँ, किसी बात करण लाग रहे हो तुम? छोरी देख दी, नू किस तरह छोरी देख दी? भाई, जुकर दुनिया देख्या करे नू देख दी। तो ब्याह मेरा करना है, मेरे तै तो कम तै कम पूछते, बिना सोचे समझे एक्शन ले लो तुम तो, या कोई बात हुई? तेरे दादा ने जब तेरा बाबू ब्याहा था, उस तै बूझी थी? माँ, दादा का टाइम अलग था, दादा ने ब्याह दिया, ब्याह दिया, मैं नू कोनी ब्याह करूँ, ठीक सै? बिना सोचे समझे किसे भी छोरी ने मेरे गैल बिठा दोगे तुम। बिना सोचे समझे कोनी भाई, देख्या भाळा घर है, अपनी जात बिरादरी की है, ठीक पढ़ लिख रही है छोरी, सारा काम जाणे घर का। माँ देख, बात इसी है, मैं करूँ किसी और छोरी ने पसंद, और मैं उससे प्यार करूँ, वा मेरे ते प्यार करे, मैं उसके गैल ब्याह करूँगा। रजनी उसका नाम है, ठीक है? अच्छा, और बड़ा हो गया तू, अपनी जोड़ी मिलाण चाल पड़ा। आज तक अलमारी में तै एक सी जुराब काढ़ के पहरी है के? इसमें जुराबां का के लेना देना है माँ? ब्याह मन्ने करना है, छोरी मन्ने जाणे, मैं छोरी ने जाणू, एक दूसरा की सारी चीजां तै वाकिफ हाँ। तो इसमें ये बात तो कोई है कोनी, जुराबां की जोड़ी कोनी मिलदी, ब्याह की जोड़ी मिलाओ भाई। अच्छा, तेरा कहने का मतलब यो है, मैं अर मेरा नाता और फोड़ूं माथा। म्हारे खानदान में ये काम इब तक ना होए हैं और ना मैं होण दूं। आगी समझ में? माँ, कोनी होए होंगे, पर इब तो मैं तो करूंगा। देख, सीधी बात सै, क्यों मैं और इस तरह किसे गैल ब्याह कोनी कर सकता। तेरी ए चालेगी, तू करेगा, और बड़ा हो गया तू। तो माँ, एक ब्याह ही तो है जिसमें आदमी खुद की चाले है, इसमें मैं मेरी नहीं चलाऊंगा तो क्यां में चलाऊंगा? सारी जिंदगी मैं थारी ए ना मानता आया हूँ, कम तै कम एक ब्याह तो मेरे डिसीजन तै कर लूँ, ब्याह तो मेरी पसंद तै कर लूँ। आगे सारी जिंदगी मन्ने रहना उसके गैल। पसंद कराण ने हम तन्ने दिखावांगे वा छोरी जो हमने देखी है। ठीक सै। माँ देख, मेरे गैल ज्यादा बहस तो करे ना, सौ बातां की एक बात है, बस मैं ब्याह करूंगा सिर्फ रजनी तै, इसके अलावा मैं कोनी करूँ किसे तै, चाहे मेरे आगे 100 छोरी ल्या खड़ी कर दिए, बात खत्म। और मेरे आगे तो भां भां कर दिए, अपने बाप के आगे जबान मत खोल दिए, जाणे ना किस जबान है, काट के दाब देगा इसे आंगण में, उन्ने ना जरूरत इसे परचां की। हाँ तो बस तो फिर माँ, जब तन्ने बेरा बाबू का, आंगण में दाबेगा दाब देगा। कितनी ए बात कर ले, एक बात की चाहे 100 बात बना ले, आदमी मानना हो तो नुए मान जा, ना मानना तो किमे करे जाओ चाहे फिर। तू जामेड़ा कोनी मानण लाग रहा म्हारी, हम तो माँ इसमें जामण की के बात सै, मेरे या कोनी समझ में आ री। हाँ, इसे दिन खातर और जोड़ करया था तू पाल पोस के। वैसे ही भी ये भाषण देने लाग जिए, इसे दिन खातर करया था, ये दिन दिखाने थे। होंगे ना, तेरे ऊपर को बोलेंगे, उस दिन पूछूंगी बेटा। तो मैं ऐसा कर्म कोनी करूँ माँ। तो अगले मेरे घर क्यों करण लाग रहे हैं जब? तो अगले अपना पसंद कर आवेंगे ना, मैं तो कह दूंगा बेटा कर लो ब्याह, बात खत्म। कहना आसान है, जब करेंगे ना, जब बेरा पाटेगा। माँ, म्हारले बालक का जिस टाइम टाइम आओगा ना, उस टाइम तो ही तो सीधा ब्याह होकर आ जाएंगे बालक, कोई कोनी पूछे माँ बाप ने, ठीक सै? सौ बातां की बात, कितनी राड बना ले, माननी तो सै नहीं तमने। इनके पालो पोसो जामो, इनके नखरे ठाओ, इनके स्कूल कॉलेजां की फीस भरो, फिर आके एक दिन हमने नू कहेंगे, अक मैं तो अपनी पसंद तै ब्याह करूंगा। अरे माड़े लत्ते ना पहराए थारे तै आज तक। चाहे किसे ना पहराए हो, ब्याह करूंगा तो उससे तो करूंगा, चाहे कितना ही हंगा लगा ले, बात खत्म। ये जवाब देख लो, बोलना आगा, चालना आगा, तो माँ बापां की कोई इज्जत ए कोनी। के मुंह दिखावांगे सारे गाम में? बाप तो मौजूद आदमी है गाम का, बेटा के ये लक्षण। देख, या वाए जगह है जठे तू मन्ने पहली बार मिली थी। याद है मन्ने भी। इस जगह पे अपनी कितनी प्यार भरी यादें हैं अर कितनी लड़ाई हुई है। बाकी एक चीज नोट करी तन्ने? क्या? एक डेढ़ साल किस तरह लिकड़ गया, बेरा नहीं पाट्या ना। के करूं, भगवान ने मैं बणाई इतनी आच्छी। जद्दे तू मेरी किस्मत में है, भगवान ने लिख के भेज राख्या है, मेरी किस्मत में अच्छे आदमी है। हर एक जगह अपनी अपनी तारीफ करनी है, दूसरे इंसान के बारे में तो किमे सोचना ही कोनी। अरे मेरी तो जिंदगी तेरे खातर बनी है, सोचने की ये बात करे यार। तो या जिंदगी सारी जिंदगी वास्ते मेरे नाम कर दे ना इब। मैं कोनी रह सकदी अब इस झूठे रिश्ते में। झूठा रिश्ता? झूठा ही है यो। पागल हो रही है तू? झूठ तै तो मैं यार 100 कोस दूर हूँ। और तेरा मेरा जो रिश्ता है ना, यो झूठ का कोनी, यो दिल तै मिल रहा है, दिल, उसका रिश्ता है। तो यो दिल दुनिया वालां ने कोनी दिखदा? दुनिया वालां ने तो जब दिखे है जब आप मेरी मांग में सिंदूर भरोगे और मन्ने दुल्हन बना के अपने घर लेके जाओगे। हाँ तो कोई बात कोनी, फिर मना किसने करी है? ले जावांगे दुल्हन बना के। कद? जद मैं बुड्ढी हो जांगी? तेरे दांत टूट जाएंगे ना, उसके बाद भी तेरे गैल रहूंगा। नू ना सोचे इतनी जल्दी पीछा छुड़ा लेगी। बेरा नी बात बात मारे है, या मन्ने कदे अपने घर भी लेकर जाएगा नहीं। के कहा है? कुछ नहीं, मैं तो नू कहूँ थी, कद आवेगा वो शुभ दिन? अपने घर ना बात क्यों नहीं कर लेंदे तम? ते तो यार इस तरह करे है बाबू, जाने मतलब मन्ने मतलब है कोनी तेरे ते कुछ ना। नू कह बात क्यों नहीं कर लेता, मैं नाटूं बात करने? अरे सही टाइम मिलते, मौका देखते बात कर लूंगा मैं। तो वो सही टाइम कद आवेगा, मन्ने नू तो बता दो एक बे। पूरा एक साल निकाल दिया हमने। बता कद लेना, बोल मुंह तै, उसे दिन आ जाएगा। मैं कहूँ आज ए कर लो शादी, आज ए कर लोगे? अरे शादी तो आज कोनी हो, पर बात तो आज कर सकूं हूँ। थारे बस का किमे कोनी। और आज के बाद मेरे ते मिलण ना आ जियो। ए, के बोलण लाग रही है? तो के गलत बोलूं हूँ? मेरे बस की कोनी जानू टाइम पास करना, ठीक है? मेरी बात सुनो, जब तक मेरी सांस चाले है ना, और जब तक मैं धरती पे जीऊँ हूँ, एक चीज दिमाग में रखिए, मैं सिर्फ तेरा हूँ, तेरा था और तेरा रहूंगा। और चिंता ना करे, आज ही जाकर बाबू के माथा बात कर लूंगा, ठीक से? चाल, मन्ने बेरा तेरा पेट में देख मूसे कूदण लग रहे, दही हालण लग रहा, खवा दूं तन्ने किमे बढ़िया ही चीज। बकवास तो कितनी करवा लो। बकवास क्या हो गया? क्या है? हाथ ला के राजी नहीं, जो जी पड़ी से चीज उठाए पड़ी रहेगी। रोना ही मैं कोई पाइपां का, पत्त्यां का, इन्ने के लागे रहिए, घर में मत देखिए के चल रहा है। के हो रहा है घर में? दाऊं सुथरी ढाल चल रहा, के पटमेली पड़ गई सी? और पटमेली पड़न में कसर भी रह रही है? क्यों, के हो गया? ताऊ छोरा, एक छोरा नौकरी लाग रहा, और तन्ने के चाहिए? अपने उसे छोरे ने एक बार फिर देख ले, तन्ने आप बेरा पाट जाएगा। क्यों जलेबी की ढाल तू बातां ने घुमाण लाग रही से, किमे बात सवा खोल के बता दे ने। कोई टिंगरी पसंद कर रहा है अपने ओड़े बारणे, अर नू कह उससे तो ब्याह कराऊंगा। टिंगरी पसंद कर रहा है? के बेरा किस जात की है, किस गोत की है, किसे खानदान की है। तो मैं नाटगी साफ, मन्ने नू कही तेरा बाबू काट देगा तन्ने, अर करड़ा होके बात कर लिए उससे, बता दी है। बात कर लिए हूँ तो एक बात देख, इसने कम से कम ब्याह होने तो पहले बता तो दी, और ना बतावा तो के करा? के मतलब? उसकी और हिम्मत भी हो सके, किसे ने लाके बारणे खड़ा कर देगा, हम कुछ नहीं कहवांगे। तू मन्ने एक बात बताओ ना, हिम्मत तो आजकल के बालकां में के बेरा कितनी को हो रही से। इसने या पहले ही बता दी, जब सगाई कर दिया, ब्याह वाले दिन यो नाट के खड़्या हो जाए, जित कौन सा मुंह लेके बड़ा, और क्या बड़ा तू, के जवाब दे लोगां ते? मैं तेरे धोरे छोरे की शिकायत लेके आई हूँ और तू उल्टा मन्ने ज्ञान देण लग रहा है। इसका मतलब इस साजिश में तू महेश है, मन्ने फद्दू बनाए दोनों बाप बेटा मिलके। अरे माँ तो कोनी, अपने एक रींगटा से आपां करा, चाहे वो अपनी मर्जी तो कर ले, कम से कम तड़का अपने तो उलाहना तो ना देगा, अक थमने किसी ल्या के बैठा दी मेरे। और जे तड़का उनकी नहीं बनी, फिर उस उलाहने ने कौन ओटेगा? वा जिद की जिद देखी जाएगी, मैं तो आगे तो बताऊं सूं तने, घणी जिद पे मन्या अड़े, इन्हें करे से तो कर लेने दे। मैं भी तने आगे ते बताऊं हूँ, दाब का बालक रहूगा, कम से कम घर के की दाब में रोटी तो दे देगा। कोई बेरा उच्छर सिंडिया खड़ी होगी, कित हांडेगा चून ठाए रखने में। तो तने इसका बेरा से ना, जे काल ने आपां नाटांगे, जबरदस्ती करांगे, यो किमे 19-20 सोच गया, एक रिंगटा से क्या बढ़ेगी, फिर कै मण का बीघा कटेगा यो? जब बे तो मैं तन्नै कहा करती, इतना सिर पे मत चढ़ावा, मत चढ़ावा। तेरे नू हो रहा करती, एक आंख का के खोलूं के मिचूं। और तो मन्नै के नू बेरा था यो करेगा, ना मैं क्या ना इसकी मेर लूं था इतनी। तो इब तू के कहवै के सात पीढ़ी का जो नाम चाल रहा है, उसका बट्टा लगवा लूं मैं? और वो बट्टा कोन लागेगा तो तड़कै और किमे सोच गया हो। तू बरात की तैयारी कर रही हो, अगला तन्नै पावै नहीं, वो किसे और के गैल उठै फेरे लेण लाग रह्या, पाछै के करेगी, के जवाब देगी अगले रिश्तेदारां तै? कम से कम ये बात तो अपणे घर की घर में सै। मेरी तो बुद्धि काम नहीं कर रही, थप्पड़ बिचाळै भीत बिचाळै आगी मैं तो। आगी भीत बिचाळै, कितनी ए समझा ले तेरे तै, तेरे बेरा ना के पाणी चाया रहै सै, मान कै राजी नहीं एक बात भी। बात सही कहूँ, मान तू ना रह्या स्याणा। आज के जमाने नै देख के जो यो करे सै ना, इन्हें कर लेने दे। क्यों भड़क ले है तू भी? खामखा तन्नै दो टूक खाणे हैं, खा लेंगे अपणे निचलाए होके। मत देवे इतनी शैतान, इब भी कहूँ, क्यों अपणा बुढ़ापा खराब करे है गैल मेरा? कित्ते बुढ़ापा खराब कोन्या हो, और तू घणी जिद मन्या करिए, ठीक सै? कर लेगा, करेगा तो। और मैं कर लूंगा बात, ना ही मानना सै ना, घणी एड़ियां चढ़ रही है तू भी। एक नै देख झुकणा पड़ेगा, चाहे तू झुक ले, चाहे वो छोरा झुक ले। कर लूंगा मैं बात उससे। ठीक सै, थमनै नाश करणा बाबू बेटा नै कर ल्यो, मेरी कौन मानै है? हाँ। कद मानी है मेरी आज ताईं? हमनै नाश करणा है, तेरी कदे मानी है कोन्या। अरे सारे काम थारे तै पूछ पूछ करण लाग रही, और के मानते कोन्या इनकी। फेर विक्की का ब्याह हो गया अर पाछै विक्की की बहू उनकै गेली घणा बुरा व्यवहार करण लागी। कोई छोरी इतनी बुरी किस तरह हो सकै जीजा, अक वा कती शर्म लिहाज भूल जा, अर कोई बेटा इतना नीचे किस तरह गिर सकै है, अक वो अपणे माँ बाप नै भूल जा। वो तो अपणे माँ बाप नै भूल गया, पर उसनै कती संस्कार अपणे कती खिंडा दिए। जींस पहर के गालां में घूमै है, जणै इस गांव की छोरी है। उस नरसिंह काका पर के बीत रही होगी, ये जो देख। जीजा, इब तो या कहाणी जाणन की इच्छा मेरे मन में और जागी। आगे बता, आगे के होया? राम राम भाभी। राम राम। आज तो किमें घणी अच्छी नहीं लागे है। के करूं देवर, राम जी नै बणाई इतनी सुंदर राखी हूं मैं। ओहो, राम जी नै तू तो सुथरी बणा दी, पर म्हार पै के बीत रही है, वा पूछे ना म्हार तै। मतलब, मैं समझी नहीं देवर, के कहणा चाहो हो? ए भाभी, एक बात बता नै, तेरे जो हाथ हैं नरम से, ये के घणे काम करण जोगे हैं? तेरे आगे पीछे तो नौकर होणे चाहिए। वे तो देखे होंगे हीरोइन वैनिटी वैन में घूमे हैं, उस ढाल तू घूमणी चाहिए थी। देखूं पैदल आण लाग रही है मेरी भाभी, अच्छी बात है ये? अरे देवर, तन्नै बेरा है तेरे गाम का, अड़ै कड़ै तै वैन ठ्यावै थी अर कड़ै तै नौकर। घर के काम ही संभल जा, वे ही बहुत सै। अरे भाभी, काम नै तो छोड़, तेरे ब्याह नै देख 2 साल हो गए, अर मन्नै लागता ही कोनी तू म्हारी भाभी है। वो तो देवर अब अपणे ऊपर होया करै, शरीर मेंटेन रखणा। अर मैं इन गामड़ू की तरह थोड़ी हूँ, साड़ी पहर ली, सूट पहर लिया, डेली तो जिम जाया करूँ मैं। अच्छा भाभी, कोई सी जिम में जा, म्हारे तै भी बता दे, हम भी चाल पड़्या करांगे तेरे साथ। तेरे बस की बात कोनी, अपणे काम तै काम राख ले देवर, कोई फायदा कोनी नंगाइयां में। नंगाई कित कर रह्या हूँ भाभी, एक तो तेरी तारीफ करूँ, ऊपर तै तू मेरी तारीफ भी नहीं सुणती, अच्छी बात थोड़ी ना है ये। अरे मन्नै वैसे तेरी तारीफ तो मैं जद सुणूं, जद तू तड़की 5 बजे मन्नै मोटरसाइकिल पे बिठा के मेरी जिम में छोड़ के आवे। न्यू सुक्की तारीफ का मैं के करूंगी? तू मोटरसाइकिल की बात करे, तेरे खातर मैं गाड़ी काढ ल्याऊं भाभी, किसी छोटी बात करे है। किस टाइम आऊं फिर, मैं भी चाल पड़ूं ना, कोई सी जिम में जाओ बता दो। 5 बजे। तो जिम का नाम तो बता जा भाभी। अरे भाभी। ये सारी हाण लत्यां कै लागी रहे, वा बहू नहीं कर लेते। ल्या राखी सै नहीं सुलकणी। टूक पो के दे दे छोरा आगे, वो कम है के? उसकै आगे तो इसी बणी रहगी, जणू इसतै सूधी लुगाई है धरती पे। ऊकै लिकड़ते वे बड़ी बड़ी पजामी पहर लेगी, वे के छोटे छोटे ब्लाउज बरगी टी शर्ट पहर लेगी। ना सिर पे पल्ला, ना हाथां में चूड़ी, इसी हांडै जणू उरै मामे कै आ रही है। इसी तो कोई आसपास की गली में छोरी भी ना रहती, जिसी थारी बहू रह है। तो स्याणी अपणे टूक खाणे हैं, नीची को होए रह, अपणा जी ढाल चलावै सै ना, न्यू चाले जा, ना तो ये टूक मिले सैं ना, ये भी दूभर हो जाएंगे। जे टूक मन्नै पो के खाणे हैं, तो किसे की मरोड़ क्यूं ओटूंगी अपणे घर में मैं? न्यू और बता दे मन्नै। घर की राड़ मिटाणी हो ना, तो आजकल बालक कोनी सुण्या करें, बड़ल्यां ने चुप होणा पड़ेगा। ठीक सै, जद हम बालक थे, जब बड्डे कह्या करते, वो रिवाज था। इब हम बूढ़े हो गए, बालक कहण लागे, म्हारी तो उम्र सुणन में जा ली। तो या सुणनी पड़ेगी, बालक पैदा कर राखे सैं, ना तो किस तै मरोड़ दिखाओगी। जुल्म कर दिए, बालक पैदा कर दिए तो। लुगाई छोरा होते 100 मण की हो जा है, अगर बेटा हो गया, बहू आओगी, हैं, न्यू होगा, न्यू होगा। एक मेरी देख ले, बिरान माटी और होगी। हो ले तू भी राजी, कह था ना छोरे की पसंद की बहू ल्याऊंगा। जींस टी शर्ट पहर के अड्डे पर जूस पीण जा रही है, वो चुंदड़ी सूट छोड़, सटोल भी कोन गेर के जा सिर पे। तो मन्ने के नू बेरा था अक नू बनेगी? मन्ने तो पहले ही बेरा था ने, जो बालक इतना खुला रहा हो कि दूसरे बालक तै नू कह दे कि मैं तेरे गेल ब्याह कराऊंगी, उसका तू के मान ले, घर बसा लेगी वा? बोल ली के? या और किम्मे भी बोलना है? अर तन्ने और कोई काम कोनी के बुड्ढे? उरे बैठे रह तू 24 घंटे, खेत में कोनी जाया जा? तो बोलना के बेटे, ठीक है, यो तेरा गाम थोड़ा है, तेरा सासरा है। और किम्मे ना ते लत्ते चाल पहर लिए, सिर पर लुगड़ा ते गेर ले। हाँ। भारी इज्जत सै गाम में, क्यों माटी मिलाण लाग रहे हो इसने? तो इज्जत माटी में मिल गया के जो सिर पर लत्ता नहीं रख्या मन्ने? और जो सिर पर लत्ता रख लूंगी, फिर इज्जत बढ़ जाएगी के थारी? तो के फर्क पड़े है, के पाटे है सिर पर लत्ता गेरे ते पता? मैं नू कह रही हूँ, चोंच ना बंद रख्या कर मेरे आगे, ठीक है? जिस गेले ब्याही आ रही हूँ ना, जद मन्ने वो ही नहीं टोकदा, तो थारा के हक बने है? कोई छोटे बड़े की शर्म भी होया करे। तेरा देवर कोन लागदा, तेरा ससुरा लागे है। एक हाथ की जीभ काढ़ के उघाड़े चोट्टा खड़ी होगी। शर्म कोनी आवै तन्ने? यो ही सीख्या है? तो शर्म इसने भी करनी चाहिए कि घर में बहू रवे है, 24 घंटे उरे ही पसरा रहे है, बाहर काम कोनी के इसने किम्मे? तू रही बाहर ना घर आण खातर, उसके लिकड़ते बदल के खुकने और पहुंच जाए, वो जूस का गिलास उरे कोनी मंगवा सके? जरूरी है अड्डे पे पी के आणा रोज की रोज? नू बता, घर में रहना है या नहीं रहना? तन्ने कर लिया क्या अपना काम जो तेरे तै कह के गई थी? तुम रोला मत करो, तो मत जा खेत में। ना क्यों जा है, उरे ही बैठ जा पलोथी मार के। अरे एक बात सुन ले, फालतू मेरे पर चौधर जमाने की जरूरत कोनी, या लव मैरिज नुई कोनी करी थी मैंने अक थारी बकवास सुनूंगी मैं। बेरा नी अपने आप ने के सोचे है। मन्ने इसे लखणा डर लागे था, ठीक, मैं पहले ही समझू थी अक इसी कोई बात जरूर होगी। खड़ी हो जाएगी अब, वे बर्तन नू के नू ही पड़े हैं रसोई में। महारानी बन के बैठ जाएगी उरे। के सोचा था बेटा, अपनी पसंद की बहू ल्याऊंगा, घर बसाऊंगा। ले आया बहू, बस गया घर। जो मन्ने बसा रख्या था, इब तो मन्ने वो ए खतरे में दिखण लाग रहा। मैं पहले नाटू थी, मत करे इसा काम। वो बालक कदे भी कामल नहीं हो सकता जो अपने आप अपनी जिंदगी के सबसे बड़े फैसले ले ले। मैं आज तक कदे ठाडू नहीं बोली इसके बाबू आगे। अरे वो ने जात सी तार के धर दी मेरे आँखां आगे, अर मैं कुछ भी नहीं कह पाई। ऐसा क्यों करण लाग रहा है विक्की तू म्हारे गेल? हम तो बूढ़ा बूढ़ी बैठ के बतला भी ना सकते। किसका घर हो के म्हारे गेल न्यू बण रही है। ये भांडे मांज गए हो तो रोटी बना ले, या बिना गाली सुने कोन चाल लागे ने। देवर, यो काढ़िए चिप्स का पैकेट। अरे भाभी, धन्य हो भाग मेरे, तेरे दर्शन हो गए उन्हें। कैसी बात करे है देवर, हर तीसरे दिन तो तेरी दुकान पै ही रहूं मैं। अरे मैं तो चाहूँ भाभी तू रोज आ, तीसरा दिन की के बात कर दी तने? रोज तो मैं आ जाऊं देवर, लेकिन रोज खातर रुपये भी तो चाहिए। फ्री में कौन चीज खुआ देगा? अरे कर दी ना तने माड़ी बात, तेरी दुकान है, किसे टाइम आया कर, किसे टाइम जाया कर। अरे मैं तो कहूँ आवे जब 5-7 मिनट बैठ के भी जाया कर मेरे धोरे। तेरी दुकान है, किम्मे चीज ले जा, पैसे के मैं तेरे पे लूंगा। साची? मेरी दुकान है या? थारी दुकान है भाभी, मन्ने के नाटी है? तो फिर एक यो दे दे मन्ने। अरे जो लेणा है ना वो तोड़ ले, तोड़ भी के, लड़ी की लड़ी ले जा, ये बात कर दी। अरे मैंने देवर, कहा, सुन तो मेरी बात। देवर तो भगवान किस्मत आळा नै देवै। अरे ये मेरी बात सुन। अरे भाभी, तन्ने गळ में या गेर के साबित कर दिया, तेरा फेर तै माला पहरण का मन मारी है। अरे भाभी, तन्ने किमे भी चीज चाहिए हो तो मेरे धोरै मैसेज कर दिया कर, मैं देण आ जाऊंगा घर नै। मैं भी तो भाई का ही भाई हूँ। ले, नंबर और दे दे। आ गए आप? आ गए। के बात, धरती में क्यूकर बैठ गए? बैठा दिए इस बहू ने। इब के कर दिया उसने? कर दिया के पूछे, बाजार में तै आऊं था, ना सिर पर लुगड़ी, दुकान आले तै नू हंस हंस बतलावै थी, जणू भाण भाई बतलावैं, गाम खड़्या देखण लाग रह्या। मेरे तो पां भी ना उठे, लिकड़ूं तो लिकड़ूं कूकर उरे तै। इतनी शर्म आई आज। बस जी नू करे था कि मैं खा पी कर मर जा। आप इसी बात क्यों करण लाग रहे हो? जब छोरे नै कोई दिक्कत कोनी, तो म्हारे खून जळाए तै के फायदा है? सारे गांव में इज्जत के झंडे बांध दिए। अक नरसिंह के छोरे की बहू आई सै शहर तै। करण का उसने बेरा ना, नू बेरा ना किस तै बात करे है, कित जा है, कित आवे सै। सासू सुसरे पड़े कुएं में, इज्जत का कोई ख्याल नहीं। किते बोलण जोगा ना छोड़्या मैं तो। इन्हें बातां का तो डर लगा था मन्ने स्याणा। जदे मैं नाटूं थी, कोई खानदानी घर का बाळक आवे, दाब में रहवे। मैं तो नू सोच्या था, अक ले बाळकां की खुशी में हम भी खुश हो लेंगे। मन्ने के बेरा था अक या नू करेगी म्हारे गेल्यां आके। किमे तो इसने घर ने देख्या होगा। अक सारा ही खानदान इनका इसा है। स्याणा, इब आपां ने के बेरा, के खानदान था अर के परिवार था। अर एक बात बता, के सारी जिम्मेदारी माँ बापां की ही हो है? बाळकां ने नहीं देखणा होता के घर में रहो बहू बेटी, तो संस्कार भी होणे चाहिए। संस्कारां की बात करे है बा। अरे जिसने नू ए ना बेरा इतने काम रह गया इन्हां ने तो सुबह शाम 24 घंटे मेरी बुराई थारे मुंह पे धरी है बस। बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू बाहर भीतर जावे ने ढंग के लत्ते पहर लिया कर, ना तो तेरे बाबू ने बता दिया कर, तन्ने किमे चीज मंगवाणी हो, हम तन्ने घर ने ल्या देंगे। थारी गुलाम हूँ के मैं, अक थारी सारी बात मानूंगी? बेटा, गुलाम थम कोन्या, गुलाम तो हम बणा दिए धणी बीर थमने। अर तन्ने किमे सामान चाहिए, म्हारे तै बता दे, हम ल्या के दे देंगे। कम तै कम म्हारी इज्जत ने तो बख्श द्यो, हाथ जोड़ां तेरे आगे, बख्श दे, हमने जी लेण दे, किते बोलण जोगा छोड़ द्यो। इसा के दाग लगा दिया मैंने थारी इज्जत के? अर बार बार नू कहो हो कि लत्ते ढंग के पहर ले, ढंग के पहर ले। पहर तो राखे है, उघाड़ी फिरूं के? यो कर तो राख्या उघाड़पणा, और के होगा इसते बाद? किते गली में बाहर भीतर बैठ जाया करते, उठ बैठण जोगे भी ना छोड़ राखे। कहां सां हमने के कर दिया? के बेरा किसी तो बात करे है, किसी नहीं करते, मेरे तो समझ में कोनी आंदी। इस घर में बसण दोगे या नहीं बसण दोगे, अक छोड़ के चले जां हम? बेटी, इतनी ए तो बात कहे तेरा बाबू, अक तू घर तै बाहर जाओ जब सलवार जम्पर पहर लिया कर, किमे लत्ता ले लिया कर सिर को। तो थारे तै पूछ के पहरूंगी के मैं? मन्ने के ओढ़ना, के पहनना, मन्ने समझ है इन बातां की, बच्ची कोनी हूँ मैं। या ए तो कहूँ हाँ, बाळकां आली बात क्यों करे है बेटी तू फिर बार बार में? इतनी बार कहे पाछे तो समझ में आ जाणी चाहिए। समझ में तो थारे आवेगी इब। बहुत दिन हो गए थारे ते प्यार ते समझाते समझाते। 24 घंटे उरे रंडी रोणे गा के राखो हो। इब बताऊंगी तमने मैं। देख लिया, ये तो इसके जवाब सै। ठीक कहवै थी भागवान तू, जब मैं ना भरूं हाँ, क्यां नै आज ये दिन देखणे पड़ैं। अरे फूक ले मुंह माथा इस गेल, किते बाहर रह ले यो, कम तै कम गाम राम में बेइज्जती तो ना होवे। नाड़ तो नाजुक है थारी। मन्नै गेर कै आड़ै अर अपने आप तो जा बैठा बाहर। मैं बताऊंगी इसनै। एक घर की नौकरानी बनकर थोड़ी आई थी मैं। उठा ले फोन है। हेलो, कित हो? इतना ही ऑस्ट्रेलिया का ऑफिस में था। ऑस्ट्रेलिया के लेण जाओगे तम? सासम सास क्यों हो रही, कित जा रही है? कित्ते कोन जा रही, घर में ही मरूं हूँ। मरूं, मरूं क्यों बोलण लाग रही है, क्या हो गया? के हुआ था, तेरे माँ बाबू मन्नै जीण दे है के? 24 घंटे मन्नै काम में लगा के राखा, आज यो काम कर दे, आज यो काम कर दे, फिर उस काम में भी कमी काढै है। नू ही लाए थे के मन्नै ब्याह के तम? अरे तो फिर नू क्यों करण लाग रही तू, बोल तो। और क्यों चुप मैं? मैं फांसी खा के मर जागी, इतनी दुखी कर रखी है ना मैं। कित जाके मरूं मैं, किस तै कहूं? मन्नै तो ब्याह के उरै छोड़ के चले गए तम। मैं किस नू तो ना करे, तो चुप हो जा एक तो। उल्टी बात करण लाग रही, फांसी खा जाऊंगी, नू क्यां तै खा जाएगी फांसी, मर गया मैं? मेरे नाम के तो मर ही रहे। जद मन्नै इतनी दूर छोड़कर अपना आप वहां जाके बैठ गए, अर इब नू कह ऑस्ट्रेलिया जाऊंगा। बिल्कुल ही कति छोड़ दो ना, तलाक दे दो मन्नै। के बात, काम धंधा छोड़ तू? तो फिर मैं मर जाऊं के? इसमें मरण वाली कौन सी बात है? तम नहीं समझणे के, तमनै तो कितना ही समझाणे की कोशिश कर लूं मैं, अगर तम समझ जाओ ना तो आज मन्नै ये दिन ना देखणे पड़े। तो के करूं इब, नू बता दे मन्नै, सॉल्यूशन बता दे। सॉल्यूशन यो ही है, या तो आड़ै आके अपणे माँ बाप नै समझा दे, या फिर मैं चाली झोला ठा के। रुक जा, कित्ते कोन जाणा हूँ मैं, ठीक, आ जाऊँ इब, ठीक सै, खड़े रहिए कदे, अगर जाओ उठ जाए। अगर नहीं आए ना तम, देख लियो, अच्छा कोनी होणे का। मेरी लाश देखोगे तम इस घर में। शक्तिमान कोनी मैं, फिरकी बन के आ जाऊं। टाइम लागेगा ना मैं 1-2 घंटे तो। ठीक सै, 1-2 घंटे दूं हूँ तमनै, और जिस तरह फालतू टाइम लगा दिया ना, फिर देखियो तम। आऊं, आऊं। बहुत ज्ञान देवै थे ना मन्नै, यूं नी पहनना, नू नी करना, आड़ै नी जाणा, वाड़ै नी जाणा। किसे के गुलाम बन के कोनी रही रजनी आज तक। थारी तो के रहूंगी, इब लागेगा तमनै बेरा। आ गया बेटा। परे नै हो। शर्म सै थोड़ी बहुत है। आ गया बेटा। अरे तू भी नुए करेगा हमारी गेल। बहुत बढ़िया सिला दिया, इतना सब कुछ करेगा। अरे वा तो बिराणी जाई, उसनै तो मैं कह के सकूं, तू तो मेरा खून है, तू तो मन्नै जाम राख्या है, पाल राख्या है, पोस राख्या है। तू भी उसकी बहकाई में आके हमनै कह। बहकाई में आ गया मैं, हैं? के कहा माँ? दोबारा कहिए। बहकाई में आ गया के मैं? लखण खुद के कोन देख रहे तम? अरे उसनै गलती कर दी के मेरे गेल ब्याह करके इस घर में आ गई तो वा। तम उन्नै खाण नै टिक्कण नहीं दे रहे ढंग तै, किमे सामान ले आओ तो ल्याण नहीं देते। जी निराश कर राखे उसके। भाई कोई ना नाटता क्या इन्हें भी। हाँ। तू बात की समझण की कोशिश नहीं कर रहा विक्की। वा उसी नहीं है जिसी तू समझण लाग रहा है। माँ, तेरी ए कोख तै पैदा हो रहा हूँ मैं, और उसके गैल प्रथा कर राख्या मन्नै। मन्नै उसका भी बेरा वा किसी है और तेरा भी बेरा तू किसी है। विक्की, तू समझण में गलती करण लाग रहा है। मैं तन्नै आखिरी बार कहूँ आज या बात, हमनै कुछ कोनी चाहिए बेटा थारे तै। दो वक्त पे टाइम की रोटी चाहिए हमनै, और प्यार तै इज्जत तै बोलणा चाहिए, और हम मांगां के थारे पै? उरै घर नै 70-80 आदमी कोनी रहते माँ, तम ए रहो तीन जणे, तमनै भी रोटी कोनी मिलेगी, के उल्टी बात करण लाग रही। असली बात तो या है ना, किसे न किसे ढाल अपणे घर नै लड़ाई चाहिए तन्नै। अब बढ़िया, इब मैं आ गया, इब मेरे पीछे पड़ जाइए, उस बहू नै गलत ठहरा दिए, ठीक है? मैं किसे नै गलत नहीं ठहरा रही विक्की, मैं बस नू कहूँ कि तू सही नै सही अर गलत कह। बेटा, तेरी माँ हूँ, तेरी झूठ। मेरे तै ढोंग ना करे माँ, ढोंग ना करे मेरे गैल। अरे? माँ है के है, मन्नै बेरा है सारी चीजां का। के सै यो? सही तो सै, के गलत करण लाग रहा हूँ मैं? उसनै के गलती कर रखी है? वाह बेटा, मान गए। अरे जो इसका एहसान भूलै है तू, किस खातर? काल जिसनै ब्याह के ल्याया उस खातर भूल गया इसके एहसान रै। 9 महीने पेट में राख्या था तू इसनै। और जिब तेरा जन्म होया ना, इसनै दूसरा जन्म लिया था। और नू आस करी थी, अक बुढ़ापे में जिब मन्नै बेटे की जरूरत होगी, मेरी सेवा पाणी करेगा, या सेवा पाणी। मेरे ऊपर एहसान कर दिया किमे, जन्म दे दिया तो? कौन कोनी देंदा? जिसने धरती पर लुगाई का जन्म लिया ना, उसने औलाद का जन्म देना पड़ेगा। यो तो किमे एहसान कोनी होया। ठीक है भाई, जिसके तेरे बरगी औलाद हो जाए, उसने एहसान का के बेरा। रजनी, चुप हो जा तू, चुप हो, रो ना, आ गया ना मैं। देखियो एक बार क्या हाल कर रखा है इसका, दोनों मलंग के मलंग हो रहे, खा खा के डांगर की ढाल। हाँ। इन्हें नुए कोनी दिखदा कि घर में कोई बहू रहवे है कि नहीं? देखियो, एक एक चीज को तरसा रखी है इन्होंने मैं। यो भी पड़ोसियों के तो मांग के लेके आई हूँ। शर्म आनी चाहिए बाबू, शर्म तमने। या थारी बहू बाद में, पहले बेटी है थारी, दूसरा घर छोड़ के आ रही है अपने खातर। वा चीज कोनी दिखी तमने एक सेकंड भी। जम्मा ए शर्म खो रखी है। नु कह म्हारी मर्जी तै शादी करी थी, जो हम तन्ने राजी रखे। भाज के आई थी नु कह अपना घर छोड़ के, इसी इसी बात बोले मन्ने ये। कीड़े पड़ जाने चाहिए थारी जबान में, ये बात बोलो तम। भाज के आई थी, भाज के क्यों आई थी? लेके आया था जाके। पर थमने करया था, अकेली चीज ने कोनी करया। ठीक है बेटा, जिसके पराई चीज की आंखां पट्टी बंध जाए ना, उसने उसते सिवा और किमे ना दिखे। थारे खातर पराई हो गया, मेरे खातर कोनी। ये ढोंग ना करो मेरे आगे, चल भीतर है। बस जाणा, आज के बाद आपां इनने कुछ नहीं कहवां, इनने जो करना है, जुकर रहना है, जित जाना है, आपां नहीं कहवांगे। छाती में मुक्का मार के बचड़ी उम्र काट लांगे दूसरे के साथ। मेरे तो थारी और बेइज्जती कोनी देखी जावे। इसी औलाद खातर मंदरा के चक्कर काट्या करती। आज फलाणी देवी पे जाऊं, आज गुड़गांव जाऊं, आज बेरी जाऊं, आज शीतला पे जाऊं। यो ही मांग्या था के? इसका प्यार नहीं बटे, इसका तरफ ने दूसरा छोरा नहीं करया के जो कुछ है इसका है। आज मेरे समझ में आवे, थारी माँ ठीक कहा करती। बस बावली, बीमार हो जाएगी तू। अर आपां बैठे सां, तो एक दूसरे के सहारे अपना दुख सुख तो बतला लिया। ना तो औलाद का तो देख लिया सुख, के सुख सै। मेरे नू समझ में नहीं आती, वो ही छोरा है के जो रोया करता तो मैं रोटी खानी छोड़ के गोदी डाला करती। आज इसने मेरे धक्के मारे। माँ बाप के साथ इतना अत्याचार करके भी उनका मन ना भरया। ना, ना, इबे तो कुछ भी ना होया। असली खेल तो इब शुरू होगा विक्की जाने के बाद, क्योंकि विक्की उसने सारी छूट दे गया था, इसे ढाल रह और कुछ भी कर। फिर उसके बाद जीजा?